यं यं यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बं डं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गहस्तं गगनविहगतिं वज्रदष्ट्रं त्रिनेत्रं भं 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 भीमवेशं प्रकुटितमुखं भैरवं बालवृन्दं लं लं लम्बकायं ललितललितकं लम्बशूलं प्रसन्नं वं वं वामदेवं वसुमतिनमितं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं ज्ञानगम्यं हं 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 हंसवक्त्रं हतदनुजगणं हाटकं पुण्यमूर्तिं खं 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 कामदं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं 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 ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालं गं गं गङ्गात्ररूपं गगनविहगतिं गडगूढं गभीरं जं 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 जम्बुकानतं जलधरनिभं जडदुःखप्रणाशं टं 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 टङ्कहस्तं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं डं डं डक्किनाथं दमशमकरं भैरवं क्षेत्रपालं धं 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 टाट्टहासं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं धं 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 डाकिनाथं दम्नशमकरं भैरवं क्षेत्रपालं धन्धन् नायकं तं नयनविवृतं नदबिन्दुपदेशं तं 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 ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालम् यं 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 याम्यरूपं यमनिलयनुतं यामिनी प्रेमवन्द्यं रं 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 रत्नमालं रविशिशिनयनं रत्नसिंहासनस्थं लं लं लम्बकायं ललितललितकं लम्बशूलं प्रसन्नं वं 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 वामदेवं वसुमतिनमितं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं गणगम्यं हं हं हंसवक्त्रं हतदनुजगणं भैरवं क्षेत्रपालं कं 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 कामदं तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं तं तत्ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालं यं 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 यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बं वं डं डं दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं ज्ञानगम्यं हं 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 हंसवक्त्रं हतदनुजगणं हाटकं पुण्यमूर्तिं खं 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 कामदं तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं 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 ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालं गं गं गङ्गात्ररूपं गगनविहगतिं गडगूढं गभीरं जं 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 जम्बुकानतं जलधरनिभं जडदुःखप्रणाशं टं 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 टङ्कहस्तं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं डं डं डक्किनाथं दमशमकरं भैरवं क्षेत्रपालं धं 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 टाट्टहासं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं धं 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 डाकिनाथं दम्नशमकरं भैरवं क्षेत्रपालं धन्धन् नायकं तं नयनविवृतं नदबिन्दुपदेशं
ताण्डवेशं तं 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 ताण्डवेशं त्रिदश विनुतं भैरवं क्षेत्रपालम् यं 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 याम्यरूपं यमनिलयनुतं यामिनी प्रेमवन्द्यं रं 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 रत्नमालं रविशिशिनयनं रत्नसिंहासनस्थं लं लं लम्बकायं ललितललितकं लम्बशूलं प्रसन्नं वं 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 वामदेवं वसुमतिनमितं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं गणगम्यं हं हं हंसवक्त्रं हतधनुजगणं भैरवं क्षेत्रपालं कं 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 कामदन्तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं तं तत्ताण्डवेशं त्रिदश विनुतं भैरवं क्षेत्रपालं यं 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 यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 हारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं वं डं डं दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमति सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं ज्ञानगम्यं हं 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 हंसवक्त्रं हतधनुजगणं हाटकं पुण्यमूर्तिं खं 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 कामदन्तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं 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 ताण्डवेशं त्रिदश विनुतं भैरवं क्षेत्रपालं गं गं गङ्गात्ररूपं गगनविहगतिं गडगूढं गभीरं जं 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 जम्बुकानतं जलधरनिभं जडदुःखप्रणाशं टं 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 टङ्कहस्तं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं दं दण्डक्किनाथं दमशमकरं भैरवं क्षेत्रपालं धं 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 ताट्टहासं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं धं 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 डाकिनाथं दम्नशमकरं भैरवं क्षेत्रपालं कन्दन्नं नायकं तं नयनविवृतं नदबिन्दुपदेशं तं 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 ताण्डवेशं त्रिदश विनुतं भैरवं क्षेत्रपालम् यं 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 याम्यरूपं यमनिलयनुतं यामिनी प्रेमवन्द्यं रं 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 रत्नमालं रविशिशिनयनं रत्नसिंहासनस्थं लं लं लम्बकायं ललितललितकं लम्बशूलं प्रसन्नं वं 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 वामदेवं वसुमतिनमितं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं गणगम्यं हं हं हंसवक्त्रं हतधनुजगणं भैरवं क्षेत्रपालं कं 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 कामदन्तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं तं तत्ताण्डवेशं त्रिदश विनुतं भैरवं क्षेत्रपालं यं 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 यक्षरूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 हारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं वं डं डं दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमति सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं ज्ञानगम्यं हं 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 हंसवक्त्रं हतधनुजगणं हाटकं पुण्यमूर्तिं खं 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 कामदन्तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं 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 ताण्डवेशं त्रिदश विनुतं भैरवं क्षेत्रपालं गं गं गं
गात्ररूपं गगनविहगतिं गडगूढं गभीरं जं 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 जम्बुकानतं जलधरनिभं जडदुःखप्रणाशं तं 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 कहस्तं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं दण्डक्किनाथं दमशमकरं भैरवं क्षेत्रपालं धं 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 ताट्टहासं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं धं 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 दाकिनाथं दम्नशमकरं भैरवं क्षेत्रपालं खण्डनं नायकं तं नयनविवृतं नदबिन्दुपदेशं तं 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 ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालम् यं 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 याम्यरूपं यमनिलयनुतं यामिनी प्रेमवन्द्यं रं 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 रत्नमालं रविशिशिनयनं रत्नसिंहासनस्थं लं लं लम्बकायं ललितललितकं लम्बशूलं प्रसन्नं वं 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 वामदेवं वसुमतिनमितं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं गणगम्यं हं हं हंसवक्त्रं हतधनुजगनं भैरवं क्षेत्रपालं कं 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 कामदं तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं तं तत्ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालं यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 हारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं वं डं डं दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमति सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं ज्ञानगम्यं हं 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 हंसवक्त्रं हतधनुजगणं हाटकं पुण्यमूर्तिं खं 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 कामदं तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं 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 ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालं गं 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 गात्ररूपं गगनविहगतिं गडगूढं गभीरं जं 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 जम्बुकानतं जलधरनिभं जडदुःखप्रणाशं तं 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 कहस्तं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं दण्डक्किनाथं दमशमकरं भैरवं क्षेत्रपालं धं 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 ताट्टहासं त्रिभुवनविनुतं त्रैलोक्यसाक्षिस्वरूपं धं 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 दाकिनाथं दम्नशमकरं भैरवं क्षेत्रपालं खण्डनं नायकं तं नयनविवृतं नदबिन्दुपदेशं तं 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 ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालम् यं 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 याम्यरूपं यमनिलयनुतं यामिनी प्रेमवन्द्यं रं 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 रत्नमालं रविशिशिनयनं रत्नसिंहासनस्थं लं लं लम्बकायं ललितललितकं लम्बशूलं प्रसन्नं वं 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 वामदेवं वसुमतिनमितं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शान्तरूपं शशिनशकलधृतं शङ्करं गणगम्यं हं हं हंसवक्त्रं हतधनुजगनं भैरवं क्षेत्रपालं कं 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 कामदं तं करुणरसयुतं कालमेघाभवर्णं तं तं तत्ताण्डवेशं त्रिदशविनुतं भैरवं क्षेत्रपालं यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 हारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं वं डं डं दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमति सततं भैरवं क्षेत्रपालम्